ஸ்ரீ அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று பகவான் கிருஷ்ணரின் ஸ்ரீ ஜெயந்தி சுவாமி தேசிகன் திருவஹிந்திபுரம் திவ்ய தேசத்தில் உள்ள ஸ்ரீ ராஜகோபாலன் அர்ச்சாமூர்த்தியின் அழகில் மயங்கி இயற்றிய இருபது பாடல்கள் விம்சத்தி என்றால் இருபது இந்த இருபது பாடல்கள் ஸ்ரீ கோபால விம்சத்தி என்று அழைக்கப்படுகிறது அவர் இயற்றிய யாதவாபியுதயம் என்பது ஸ்ரீ கிருஷ்ண சரித்திரம் கூறும் ஒரு அற்புத காவியம் இந்த பெரும் காவியத்தின் சாராம்சமே ஸ்ரீ கோபால விம்சதி என்று சொல்லலாம் இதன் முதல் ஸ்லோகமும் யாதவாபித்தின் முதல் ஸ்லோகமும் ஒன்றே என்பது இதை உணர்த்துகிறது வந்தே வல்லவி ஜெயந்தி சம்பவம் வைஜெயந்தி விபூஷணம் என்று சொல்லி தொடங்கும் அற்புத ஸ்லோகம் கிருஷ்ண ஜெயந்திக்கே உரிய அற்புத ஸ்லோகம் ஸ்ரீ ஜெயந்தியில் ஜனித்தவரும் பிருந்தாவனத்தில் சஞ்சரிக்கிறவரும் வனமாலை அணிந்தவரும் கோபியரின் பிரியணுமான கண்ணனனும் ஜோதியை வணங்குகிறேன் என்று கிருஷ்ணர் மகிமையை கூறும் அற்புத அற்புத ஸ்லோகம் இது பொதுவாக கோவிலில் ததியாதாரணம் செய்யப்படும் போதும் திருமணத்தின் போதும் பகவான் ஆசீர்வாதத்தை பெறுவதற்கும் திருஹஹிந்து மற்ற விஷ்ணு ஆலயங்களிலும் கிருஷ்ண ஜெயந்தி நன்னாளில் இந்த ஸ்லோகங்கள் பாடப்படுகின்றன இது கிருஷ்ணரின் மகிமையை பெருமையை கூறும் அற்புத ஸ்லோகம் இது சகல நன்மைகளையும் கொடுக்கிறது சர்வ மங்களங்களையும் அருளக்கூடியது நம்ம ஸ்லோகத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ கோபால விம்சதி வெங்கடநாதிய கேசரி वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तां हृदि वन्दे वृन्दावनचरं वल्लवीजनवल्लभं जयन्ती सम्भवन्दाम वैजयन्ती विभूषणं वन्दे वृन्दावनचरं वनचरं वल्लवीजनवल्लभम् जयन्तीसम्भवन्दाम वैजयन्ती विभूषणं वाचं निजाङ्करसिकां प्रसमीक्षमाणः वक्त्रविन्दविनिवेशित पाञ्चजन्यः वर्णः त्रिकोणरुचिरे वरपुण्डरीके बद्धासनो जयति वल्लवचक्रवर्ती आम्नाय गन्धिरुदित स्फुरितादरोष्टम् आस्राविलेक्षणमनुक्षणमन्दहासं गोपालडिम्बवपुषं कुहणा णस्तनन्दयमवैमि परं पुमांसम् आविर्भवत्वनिभृताभरणं पुरस्तात् आकुञ्चितैकचरणं निभृतान्यपादं दध्नानि मन्दमुकरेण निबद्धतालं नाथस्य नन्दभवने नवनीतनाट्यम् कुम्बे कुम्भे विनिहितकरस्वादु हैयङ्गवीनं दृष्ट्वा दामग्रहणचटुलां मातरं जातरोषां पायादीशत्प्रचलितपदौ नापगच्छन् नापगच्छन्न तिष्ठन् मिथ्या गोपः सपदि नयने मेलयन् विश्वगोप्ता व्रजयोषिदपाङ्गवेदनीयम् मथुराभाग्यमनन्यभोग्यमीडे वसुदेववधूस्तनन्दयं तत् किमपि ब्रह्म किशोरभावदृश्यं परिवर्तितकन्दरं वयेण स्मितपुल्लादरपल्लवं स्मरामि विटपित्वनिरासकं कयोचित् विपुलोलूकलकर्षकं कुमारं निकटेषु निशा नित्यम् निगमान्तैरदुनापि मृग्यमाणं यमलार्जुनदृष्टबालकेलिं यमुना साक्षिक यौवनं युवानं पदवीं मदवीयसिं विमुक्तेः अटवीं सम्पदमम्बुवाहयन्तीं अरुणा करुणां कारणमानुषीं भजामि अनिमेष निषेवनीयमक्ष्णोः अजगदौवनमाविरस्तु चित्ते कलकायितकुन्तलं कलापैः करुणोन्मादकविग्रहं महोमे अनुयायिमनोज्ञवंशनालैः अवतु अनुकम्पा अनघस्मितशीतलैरसौ माम् अनुकम्पासरिदम्बुजैरपाङ्गैः अदराकितचारुवंशनालाः मकुटालम्बिमयूरपिचमालाः हरिनीलशिलाविभङ्गनीलाः प्रतिभासन्तु ममान्तिमप्रयाणे अखिलान्वलोकयामि कालान् महिलाधीनभुजान्तरस्य यूनः अभिलाषपदं व्रजाङ्गनाम् अभिलाक्रमदूरमाभिरूप्यं हृदिमुग्धसिखण्डमण्डनः लिखितः केन ममैष्यशिल्पिना मदनाधुरवल्लवाङ्गणा वदनाम्बोजदिवाकरो युवा मखसे मकिताय मौलिना विनतेनाञ्जलिमञ्जनत्विषे कलयामि विमुग्धवल्लवी वलयाभाषितमञ्जुवेणवे जयति ललितवृत्तिं शिक्षितो वल्लवीनां शिथिलवलय शिञ्जा शीतलैर्हस्ततालैः रक्षा गोपवेशस्य विष्णोः अदरमणिसुधायामंशवान् वंशनाळः चित्राकल्पश्रवसि कलयल्लाङ्गली बर्होत्तं सस्फुरितचिकुरो बन्धुजीवं ददानक दा गुञ्जाबद्धामुरसि ललितां धारयन् हारयष्टिं गोपस्त्रीणां जयति कितव कोपि कौमारहारी करकिसलये दक्षिणेन्यस्तधन्याम् अंसे देव्याः पुलकरुचिरे मेघश्यामो जयति ललितो मेखलादत्तमेणुः गुञ्जापीडस्फुरितचिकुरो गोपकन्याभुजङ्गः प्रत्यालीडस्थितिमधिगतां प्राप्तगाडाङ्कपालिं पश्चादीशन्मिलितनयनां प्रेयसीं प्रेक्षमाणः वस्त्रायन्त्रप्रणिहितकरो वारिक्रीडानि बिडवसनो वल्लवी वल्ल नः वासो हृत्वा दीनकरसुता सन्निधौ वल्लवीनां रोजयति ललिता मास्तितः कुन्दशाकां सव्रीडाभिस्तदनुवसने कामी कश्चित् करकमलयो रञ्जलिं याच वासो कृत्वा दिनकरसुता सन्निधौ वल्लवीनां लीलास्मे रोजयति ललिता मास्तितः कुन्दशाकां सव्रीडाभिस्तदनुवसने ताभिरभ्यतमाने कामी कश्चित् करकमलयो रञ्जलिं याच इत्यनन्यमनसा विनिर्मितां वेङ्कटेशकविना स्तुतिं पठन् दिव्यवेणुरसिकं समीक्षते दैवतं किमपि यौवत प्रियम् इत्यनन्यमनसा विनिर्मितां वेङ्कटेशकविना स्तुतिं पठन् दिव्यवेणुरसिकं समीक्षते दैवतं किमपि यौवत प्रियम् कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तगुरवे नमः इति श्रीवेदान्तदेशिककृतं श्रीगोपालविंशतिस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्